छत्तीसगढ़ म आजकल स्कूली लइका मन ला मजदूर बनाए के ट्रेनिंग दिए जात हेवय। कभी ट्रांसफार्मर ला खिंचवाथे, त कभी चाउर के बोरी ला डोहरवाथे। अउ एक ठन वीडियो तो अइसे आगू आए हे, जेमे मास्टर ह स्कूली लइका मन ला रेती, गिट्टी, सीमेंट के मसाला बनवाए के बूता दे हेवय। अउ ये वीडियो ला देख के अइसे लागत हवय कि मास्टर ह कहत होही कि बेटा, पढ़ई लिखई में कुछु नइ राखे हे, तैं ह रेती गिट्टी के मसाला ला बना, तभे तोर भविष्य ह बनही कहिके। ये शर्मनाक वीडियो डबरा खुर्द के बताए जाथे, जिहां माँ बाप मन अपन लइका ला कलेक्ट्रेट, आईपीएस जइसे बड़े अधिकारी बनही कहिके पढ़े लिखे बर भेजथे। फेर इहां तो पढ़ई लिखई के जगह म रेजा कुली के काम सिखाए जाथे। अब पता नहीं कि मास्टर ह ये लइका मन के दिहाड़ी रोजी ला दे होही कि नहीं, काबर कि ये पढ़ाई लिखाई तो नहीं करा सकत हे, अउ ओकर बलदा म लइका मन से काम बूता करवावत हे। एक तरफ प्रदेश के शिक्षा व्यवस्था ऊपर बार बार सवाल उठत रहिथे, ओइसने म बेडंगा टाइप के मास्टर अउ शिक्षा व्यवस्था अइसने रही, त आप मन का सोच सकथव कि प्रदेश के शिक्षा व्यवस्था कौन से रद्दा म हवय? ये मामला म आप मन का सोचथव, तेला कमेंट में बताहू। रेता रेता मिला मिला जोड़बे। चल, जोड़ो, जोड़ो, जोड़ो। सब काम करे मन। हमारे एक बच्चे शासकीय प्राथमिक डबरा खुर्द के छोड़ा। के बच्चे से चल, बंद कर, चल। इस टाइप से काम करवा रहे हैं हमारे प्रधान पाठक पीतम्बर कुर्रे जी। चल, बंद कर, बंद कर। बच्चों को पढ़ा के छोड़ के इन लोगों से काम करवा रहे हैं।